जोहार दोस्तों, मैं रामनगर स्वागत करो तो आरनाग blogs YouTube channel में। तो दोस्तों I hope कि सब भाले आहो, ठीक ही आहा, मैं भी भाले आहो और फजर फजर आई जाओ और नदी बाटे घूमे के लिए। तो आज हमरे ब्लॉग नहीं बनाबो, आज क्या हमरे बात करबे मन एक विशेष एखन बहुत ही हमरे टीवी में न्यूज़ में देखे के लिए पाती ने वो एक भाइरस, छोटा मोटा भाइरस के विषय से आज हमरे थोड़ा डिस्कस करबो यार, बात करबो जे वस्तुटा का है के किरकम। तो हमरे सुने में पाए रही पहला फर्स्ट टाइम जखन कोरोना वायरस आए रहे ने, कोरोना वायरस के किस्मन प्रकार रहे, उसमें प्रकार रहे डिल beta alpha gamma और उसके बाद में अलग डेल्टा। डेल्टाटा हमरे सेकेंड वेव में पाए रही जोनटा कि बहुत कोई के प्रभावित कर रहे, बहुत हमरे के गांव में भी आए जाए रहे जोनटा डेल्टा वायरस बोल के कोरोना वायरस करे एक प्रकार है के। तो वही रकम एखन का आवत है माने ओमिक्रॉन बोल के एक नतून वायरस आवत है जोनटा शनाक्तकरण हो है साउथ अफ्रीका में। और एखन सुने के लिए पावल जात है जे हमरे के इंडिया में भी 20-25 जन के हो जाए। तो इटा माने एरकम वायरस एक है के जोनटा नाकि बहुत स्पीड से एक जन से दूसरा जन में फैल जाएला। तो वही रकम पहला जोनटा नाकि सुने में पाए ही जे जोनटा वायरस एक जन से दूसरा में लेंगेला, बहुत स्पीड में लेंगेला, तो वो वायरस के माने जोनटा मारे शक्तिटा थोड़ा कम रहेला। तो वही ताई शायद ये ओमिक्रॉन वायरस भी एखन तो बोले नहीं पड़ा थे जे एखन तकले तो इंडिया में एकोटा जान नहीं जाए ओमिक्रॉन वायरस से। तो पीछे जाते हमरे सुने भी पाबोई इकेर से मृत्यु के संख्या कितना होले कुटा। और जब तक ले ई वीडियोटा देखबो ने तब तक ले शायद हमरे के यहाँ भी आ जाए पारेला और नहीं भी आए पारेला, कोनो ठेकना नहीं। अगर यदि कोरोना वैक्सीन यदि दोनोटा ले है तो भले आए, और यदि नहीं ले है तो प्लीज ले लेबा, यहीटाई हमरे के बचाव है के। और हमार जितना भी व्यूअर्स है ने, मोर संगती सब है ने, वो सबसे इतना ही अनुरोध जे हमरे कहूँ भी जाए कहे तो फेस में मास्क लगा के जाबोई। और आजकल तो फैशन हो जाए ना मास्क लगाए, तो मास्क लगाए कोनो हासक बात नहीं लगे, फैशन एक प्रकार फैशन हो जाए मास्क लगाए उटा लगाबो। यार कहूँ गेली कहूँ से आली तो बढ़िया से हाथ ठेंग भल से धुली और घर में ढुकली उतना ही टा। और कहूँ जाए के है तो मास्क लगाए है, लगाए के है जिरकम हमरे कोरोना वायरस के हमरा पार करली first wave second wave, तो यही रकम थर्ड वेव भी पार हो जाए। और सुने पे पावल जात है जे जनवरी फरवरी मार्च में इटा के बहुत माने तेजी से फैली, तेजी से लेंगी बीमारटा। तो हमरा के सावधान हो के रहे का है और दूसरा के भी बचाए का है। तो दोस्तों एखन समय आथे ने पिकनिक के समय, हमरा के माने का होले क्रिसमस आ गेले से और 1 जनवरी आ गेले से पिकनिक, पूरा पिकनिक घूरे के लगी, कहाँ नाचे के लगी, देखे के लगी, शादी हमनी के तो शादी भी आ गेले के एकदम क्रिसमस के पीछे तो पूरा शादी शुरू हो जाए। तो मोर दोस्त सबसे इतना ही अनुरोध है ने, तो कहूँ भी जाबा, नाचे भी जाबा, शादी भी जाबा तो मास्क लगाए के जाबा। और एखन तो ठंडा सीजन लगे मास्क तो लगाए नहीं सुबह, कोनो टेंशन ले दरकार ना कि आराम से जिरकम कोरोना आए रहे वही रकम चल जाए, हमरे सब गमे नहीं पाबो। और उतना निजे यदि थोड़ा ध्यान रख ले हमरे निजे भी बाँचे पारबो और दूसरा के भी बाँचे पारबो। तो घरे भी जे सब भी आहे ने घरे वो सबके भी बताई देबा कहूँ यदि जाए के है तो मास्क लगा के जाबा। और सैनिटाइजर के दरकार ना के साबुन से हाथ धोले हो जाएला। तो इतना ही, तो यहीटाई आज के वीडियो, इतना ही ओमिक्रॉन वायरस के विषय से। और माने कहा आरो किसुमान आते रहेला वायरस के हमेशा नाम बदल बदल के आवेला वायरस। और ये बार भी आले तो ओमिक्रॉन नाम लेके आहे। तो एक्चुअली माने ये नामटा ग्रीक शब्द से लियाल जाए ने, ग्रीक भाषा से लियाल जाए, तो ओहेले माने ओमिक्रॉन नामटा दिले निटा। और एखन तो चारों तरफ ओमिक्रॉन ओमिक्रॉन, मैं भी देखलो এটা ओमिक्रॉन वस्तुटा लागे का, तो এটা একটা भाइरस लागे। तो बस इतना ही वीडियोटा, और दूसरा दिन नेक्स्ट ब्लॉग में लोग पाबो। तो तब तक ले जोहार।